मैं तो ऊनो पाणी तपेला भर भर थाने ऊनो पाणी दे दूं, घणो ही ऊनो पाणी दूं। थे बस को थारे कोई चीज, अबे थारे हाथ रे हजूर ऊबा मो, थारी आज्ञा वे तो ही थारे वास्ते हैंग चीज आ यूं लायोड़ी सती यूं। अरे मासा, हिनोन तो पो करजो, हिनोन कठी जाए थोड़ी रियो है, दन घणो ही मोटो पड़ियो है। मैं तो यूं कहूं कि थे पहला रोटी खा लो, ने थे बतावो, थारे को वणावणो, थे को जको ही वणावो। हुणो के, ओ पपिया रा पापा, अठी आई जो। ए, कोई वियो? अरे मैं तो यूं कहूं कि थारे हतरा काम वे तो हैंग काम छोड़ो, बाकी पहला मासा के जको हाग लेने आओ बाजार जाइने। अरे हैंगू मोटो तीरथ तो माँ बापो री सेवा है, मायत है, जो इनो रे नी हाथ रे हजूर ऊबो रहनो, अपने सेवा करनी है। जो इन्होंने जो भावे वो ही वणावो अपो। जको अबे मासा जो हाग रो नाम बतावे वो थे लेने आवो बाजार में, कठे न कठे मिले जठू ही लेने आवो थे, महंगो वे केड़ो ही वे थे लेने आवो। अरे बीनणी, मैं तो घर में वई जको ही वणाई जको ही खा लूं, मारे एड़ो कोई कोनी है। नैनकी बीनणी घर में जो पड़ियो वे तो वणावती, मैं तो खावती, मैं तो कोनी करूं यूं कि वो नी भावे, वो नी भावे। ए, जणी सो मन ठा है, थोरे नैनकी बीनणी थो पसंद रो कदी थोने थोड़ी वणाईन खवाणी है भाई, आ मोटोड़ी बीनणी वणाईन खवाणी। थे यूं को मने, थोने को भावे वो इस मंगाऊं मैं। बीनणी, मारे तो अरबी रो हाग खाणो है। क्यों के? मैं हमज गयो, ओ गयो ना ओ आयो, अबे लेने आऊं री बस। मासा, वा ए हाग लेने आवे जद तक मैं थोने एक बात कहूँ, थोने ध्यान ने कोई वियो। अरे मारे पीर पाकतीड़ो गांव है के वटे एक डोकरी हैंग दिन ओ गला में ओ तिमणियो पहन राखती थोर ज्यू, जको कोई वियो के नी बेटा वो को हैंग दिन कने तो वे कोनी, लई हैंग काम माते गया, खेतों में गया, जको डोकरी बैठी थी बेना माते, जो कोई आयो सोलटो ने डोकरी रे सकू घालियो, वो तिमणियो लेगो ने गळो वाड़ दीदो। को बात करी बीनणी? तो पसे हासी कहूँ री वहूजी, वेरे तो हुणो, मारे पाकती पीर रे गांव रे पाकती गांव है नी, वन गांव में तो है नी, एक डोकरी रे नी, ए झुमरियो पेरन हेती गला में, गला में कोन, कान में। हाँ, कान में जको झुमरियो पेरन हेती, जको एक सोर आयो, ने के डोकरी झुमरियो दे, डोकरी फरी अटने, के जद तक तो कान ही सवाडिया, झुमरियो न कान हाथे ही लेने गयो वो तो। ए बीनणी, मने तो बी आवे रियो है। अरे सासू जी, अबे तो होना रो भाव ही घणो है, ने अबे सोलटा सोरियो इस करता फिरे, कमावे तो जाणे कोनी, जणे पछे वे एड़े इस काम करे, जको मैं तो कहूँ कि एड़ो रिस्क लेणो ही कोनी आगो, कोई होनो पहननो न कोई एड़े रिस्क वे, गला कटे न कान कटे। पछे बीनणी अबे मैं कोई करूँ? अरे कोई कोई, मारे तो कोई गहणो सीजे न कोई बात सासू जी, मन तो मारे थोड़ी सेवा करनी है, मैं तो मारी सेवा वास्ते थोने घरे लाया हूँ। मैं तो कहो कि अबे मैं वे जको वी गलती आगे, मैं थोने माफी मांगू, ने अबे तो मैं थोरी सेवा करूँ, बाकी ओ थोरे माथे रिस्क है, जणु मैं कहूँ कि ओ गहणो मने दो तो मैं हमाले न पो रखूँ। हाँ बीनणी, थू मारो कितो होचे। आ नैनकी बीनणी इत्तो हैंग वही खबरों देखे न वे मोबाइल में हैंग न्यूज आवे ने, हैं, जको बाकी कदी वा मने यूं नी कियो कि हौजी थे गहणो खोले न दो पो के थारो रिस्क है के, अरे क्यों कई बात होसे कि हौजी रो गळो कटे के कान कटे ने देण मिटे, मारो छाती कूटो मिटे। मन लागे जणु वा मने कदी नी कियो, बाकी थू मारी बीनणी मोटोड़ी, मारे कितो होचे, जणे तू कहे कि गहणो माय रखो पो, हमाले न रखो पो। बीनणी वा बे थने गहणो दऊ, जो तू हमाले न रख दे। कोई है के आगे अपोरिस काम आए, अबे थार सोरा री हगाई कीधी, मा पोतरा री हगाई वी, जो वने गहणो कराओ पो, गहणो वो पो लेगो, नी तो डिजाइन पसंद नी आए तो वो भंगान दूजो कराओ। बाकी कोई है रास तो घर में काम रहीसे। अरे मासा, नी, नी, थार पोतरा री तो हगाई वी है, तो पोतरो तो कमावे ही है, नी ने बापा ही कमावे, थारो गहणो मो को करो? मैं तो कहूँ के थारे माथे रिस्क है के जणु हमाला न रखा रे, बाकी थारो गहणो मोर कोनी चीजे। बीनणी, थारी होड नैनकी बीनणी कोनी करे। तू तो मारो इत्तो होच करे न मारी इत्ती सेवा करे री है न मारी चीजे जको ई देख, अबे रे अबे हाग लेवा न मेलियो न, वा तो वन घर में वेतो जको ई वणा दे देती मने। वा जणे थे ओ गहणो खोल ने दे दो नी, रिस्क मत लो, जणु कहूँ हो। ले बीनणी ओ ले जा न मान रख दे, ले खोले न दऊ थने। कोई कहूँ मारी हऊ जैड़ी भोली तो किनी हऊ कोनी वई। ए कोई हाथ पोस कोनी आवे। इत्ती सीधी लाण एड़ी सीसी में उतारी ने सीसी में उतर गई ने हैंग गहणो खोल ने मन दे दियो। अबे देख गहणो मारे कने है, मैं यूं कहूँ के थू आव ने मैं आओ बजार, पसे जाओ होना री दुकान ने कोई करो के ओ गेणो तो वेस वेसा ने पूरो करो। कोई है के आ डोकरी कोई है के फासो पो मांगियो तो पसे देणो पड़ी, अने वसे वेस ने पूरो कर दो। ने अबे तो हाले रियो युद्ध, जको युद्ध रे वेरे हाल ही आगे जणे हुनो ने हिसो पड़ी, वेरे कम वई, जणे मारे सोरा रे नी गेणो पो कराओ अने लुगाई रे लेगा ने जको मारे सोरा रो व्याव पो मंडी। अरे डोकरी एड़ी वेंडी है, वे बेटा वो नैनके इता सालों सेवा करे, वे तो इने दिखे ही कोनी। मैं दो चार दन मीठी मीठी को बोली ने गेणा ही उतारिया ने मारी मोटोड़ी बींदणी, मारी मोटोड़ी बींदणी करा लागी। अरे अबे तो, अबे गेणा हाथ में आ गया, एक वगत ये वेसी जाए, पया लई ने आगा खाता में नोखूं, पसे अने डोकरी ने वताऊं। वाले आव अबे फुर्ती करने, मैं आऊं। दिन ही पो वधियो ना, मोटोड़ी बीनणी कोई ठा कटी ने री है, मने तो भूख ही करड़ी घणी लागी है। अबे तो सहन ही कोनी वे री है। ना नैनकी बीनणी तो जावती जणे कम से कम पूछती, ना मोटोड़ी बीनणी नी कोई पूछे, नी कोई ताजे, कोई ठा कटी ने गी, यूं ही कोनी कियो, कोई रोटो करने गी कि नी करने गी, मैं अठे भूखी मरूं, कोई ठा ही कोनी। अबे आ तो वाट जोई जोई ने मैं तो थाकी, कोई ठा कणे काई। यूं करूं, रसोई में जाऊं, रोटी वे तो रोटी, नी तो कोई सेव असी को कोई पड़ियो वे जो कोई थोड़ो तो खाऊं, जको भूख मिटे आगी। माँ जी, राम राम। हाँ, राम राम। दासा, थे अठीने कीकण आया? थोरे नैनके बींदणी ने बेटा ने इतनी सेवा करे, जणे पछे थे मोटोड़ा बेटा कने कीकण आया? अरे कोई लखण कोनी नैनके बेटा में ने बींदणी में, मैं तो हुदी धापी जणे अठीने आई। यूं कीकण को दासा, इतनी तो सेवा करे, टाबरिया ने बींदणी ने बेटा ने हेंग थोरी सेवा करे, पछे थे हाव यूं कोई करो? थे भूला पा, एज मोटोड़ा बेटा ने बींदणिया थोने कोर्ट तक लेगा ता, हैं? वण कटघरा में ऊबा कीधा, ने थे कोई कोई शब्द बोलिया, ने मोटोड़ी बींदणी रंडी रोण ने बीजा ने, जको थे इनो घर आ गया, ने थोरे नैनके बींदणी बेटा इतनी सेवा करे, तोई थे विना रो आस्ते नी, यूं कोन मिनको में भूंडियो करो भाई, आ बात तो गलत है। ए जोई है, जेड़ा ही है, बेटा है, टाबर है, के दियो न के दियो। मासा, थे वेंडा वणो रिया, बाकी मैं थोरे मोटोड़ी बींदणी रा रंग रूप देख्या, कितनी चंद चालाक है, हेंग ठा पड़े मने। वा तो स्वर्ग बिना किनी लोटो भरने पाणी कोनी पावे। जको थे इता राजी मती वो, मने हेंग ठा है, कोई न कोई वनो स्वारथ है। अबे थे पड़ोसी हो तो पड़ोसी वणने रो, मोरे घर री पंचायती मत करो। थे थोरो घर रो ध्यान राखो। है जी है, मारे बेटा बीनणी है। रहू सरी, मैं अठे रहू के वठे रहू, थे क्यों पंचायती करो? थे थोरो ध्यान दो। वा जणे दासा ठोकर लागी जणीज ठा पड़ी। मैं तुम्हारे हासी बात की, ने थोने बुरो लागो है तो भलो ही लागे, मैं तुम्हारे घरे जाऊं, मैं तो कोई कहूं न कोई काजू। आ मोटोड़ी बीनणी तो कटे रेगी एड़ी, अजी कोनी आई है, ने अठे तो भूख ही करड़ी घणी लागे। रसोई में जाऊं ने वई जो कोई खाऊं आगो। एक वगत हेलो पो पाड़ो, बीनणी, ए बेटा, छोरा मुखिया, ए, कोई है कोई? रोटी खाणी रे मारे, रोटी घाल दो। नहीं, जाऊं रसोई में लेन खा लूं। कोई बेपार और कोई वणायो ही कोनी है, ठोमड़ा खाली धोयोड़ा कीकण पड़िया है। अबे कोई खाऊं। डोकरी, बारे बैठी रहती, मायने आवा रो कुण कियो थने? मायने आवा री कोई जरूरत थी, रसोई में आवा री कोई जरूरत थी थने? बेटा, भूख करड़ी लागी, आ बीनणी बेपार की नंगे कोनी आवे, मैं कोई खादो ही कोनी, हवार की नाश्तो कीधोड़ी हूँ, जण भूख लागी तो मैं क्यो लेन खा लूं, इण वास्ते रसोई में आई। डोकरी, थने इत्तो तो ठा पड़नो सीजे, रसोई में मंदिर वणियोड़ो बावजी रो, सगुन रा को सगुन कीधा हेंग, हैं? मारे हेंग अपवित्र कर दिया। अन डोकरी ने ठा ई नी के रंडी रोंड है, मायने आवा री कोई जरूरत थी, मारी रसोई ने अपवित्र कर दी। थोड़ी देर नी खाती तो वो भूखी मर जाती, हैं? के हाँ निकल जातो। बेटा, बीनणी, तू कोई कह रही है? हाँ, तो सही कहूँ नी, हेंग दिन मौसम पड़ी रेवे, कानू भूख लागे पड़िया पड़िया ने, कोई काम करती वे, हाथ पग हालता वे तो भूख लागे तो समझ में आवे, पड़ी पड़ी ने भूख लागे। हवार ती खादो ही से नाश्तो, एक बेपार रोटी नी खादी, आवती ने अबे वणाई ने देती नी। रसोई में आगी। डोकरी निकल अटू, अन घर तू निकल अबे, कोई जरूरत कोनी अटे रेवा री। बेटा, तू यूं कीकर बोले रे? माँ हूँ थारी, मने घरू काढ़ दे, मैं कटे जाऊं? मारो नैनक्यो बेटो मने कदे यूं कोनी बोलियो। मने माँ केने बुलावतो, तू डोकरी डोकरी कह रियो। हाँ तो कईस नी, नैनक्या बेटा, न्याल नैनक्या बेटा ने कीधा, हैंग जगह जमीन वने नामे कीधी। हाँ, मने कोई दीधो डोकरी। अटे अबे पड़िया पड़िया रोटा तोड़ा री जरूरत कोनी है। हाँ, नी थू कमान रखी अटे, नी वो थारो धणी वो डोकरो कमान देन गियो मोने, जो अटे पड़ी पड़ी रोटा तोड़े री है। बींदणी, वे थारा होरोजी लागे डोकरो, यूं कोई केवे? वे तो अबे गिया पा भगवान रे घरे, अबे तो यूं मत बोल, विनो ने एड़ा शब्द मत बोल, मन्ने बोले जसो बोलती, विनो ने एड़ा शब्द मत बोल बेटा। बींदणी, ते कोई को रिया यूं? तो नी हुणना नी एड़ा शब्द, तो निकल अन घर ती, कोई जरूरत नी अबे अन घर में रेवा री, जा थारे जाणो वे जटी। बेटा, मैं कटे जाऊं? अबे मैं नैनक्या बींदणी बेटा ने इतना खोटा कीधा है, मिनको में विनो री भूंडियो कीधी, कोई ठा मारा एड़ा करम कीकर फूटा। एड़ी मैं वेंडी कीकर वी जको मारा वे बेटा बींदणी अतरी सेवा करता मारा, जको मैं विनो ने हैंग मिनको में गोवा में भूंडा कीधा। ने थोने वधाई दी, मारा मोटोड़ा बींदणी ने बेटा चोखा। ए बींदणी बेटा, ए यूं चोखा दिख्या मने, यूं बताया ते मने घरू काढो रिया, रंडी रोंड बोलो रिया है, ए? ते थोड़ो तो विचार करो। थन कह दियो डोकरी, अन घर में थारी जगह कोनी, निकल जा। ठीक है बेटा बींदणी, ते ओ चावो तो मैं तो जाऊं अटू। नैनक्या बेटा रे न बींदणी रे पगे पड़ू के मने रेवा ने जगह दे दो। बाकी अबे कोई करूं मैं, कटे जाऊं? बींदणी, मैं तने मारे गहना दीधो, जको मारे गहना पाछा दे दे, मैं तो मारे जाऊं अटू। केड़ा गहना? ने कदी दीधा गहना? ने कुण दीधा? मैं तो कोई गहना कोनी देख्या। कटे पड़िया था गहना? मैं तो कोई गहना कोनी दीधो। बींदणी, तू इस तो क्यों जणे मैं थने दीधा, तू क्यों हेटा हमाल ने रखूं, छोरियो घणी वे। कोई सबूत है कि थे मन दीधा? कोई देखियो, कोई हतो उबो तो? बींदणी, कोई देखे नी देखे, ऊपर वालो राम है न देखे। बींदणी, खोटा रा नसीता खोटा ही वई। एड़ा मत कर, तू गहना लीधा, मारो गहनो दे दे, थार मार सेवा कोनी करनी, मत कर, घर में कोनी राखनी, मत राख, मैं तो जाऊं पी, बाकी मारो गहनो दे दे। कोई गहनो कोनी, निकल जा डोकरी। ओ हुणो, डोकरी रे धक्का खाइन जावा रो विचार है मन लागे। एक डोकरी, गांव में मिनको ने ठा पड़ियो तो मिनक भूंडा कही के बेटो माँ ने धक्का देने बारे काढ़िया, अन वसे तू हावल जा पी बोली बोली, मैं थने कहूँ रियो, निकल जा इन घरू।